चेडूं काजार जाता आल्तारा मुखार उबी रावून सुखान दुखान वांटो घेतेली म्हूण चुरार जाता दोगांय सुपूत घेवन सांगात दोगांय फुडें वता साता जिवीत देवाक भिवून देवाचेर पातयोन सांगात फुडें वेल्यार देण्यानी मुत्ता आपणे बेसांव दिवून 25 वर्सां फाटीं 2 काळजांची इगोर्जेन सोरोन अशी जाली सुरवात लोकांनीचे नेटाच्या एकवटार बेसांव घालून देवान जोडलो सांगात एकवटान तुमी सदांच रावप देवाचे वाटेन चलोंक विसरोंक ना मात कारी देवाची 25 वर्सां देगून पेटून दवरल्या म्हूण काजाराची वाट कारी देवाची 25 वर्सां देगून पेटून दवरल्या म्हूण काजाराची वाट दिलेली भास तुमी राखोन देवा मानता तसलो गोरा बोगोडलो देवान दिलेल्यो आदन्या पाळून दोगांय रस्तो चलता फुडलो एकवटाक तुमच्या 2 फळां दिवन गोराब्याचेर उजवाड पडलो सेनवीस आशाई तुमची फळां दिवून देवान उपकार केलो व्हडलो 25 वर्सांची तुमची यात्रा चलताना तुमकां सोंपेपण मेळोंक ना जोडटी देंवती जिवितान मेवल्या तोरी सांगात तुमी सोडूंक ना केन्नाय बरें केन्ना वायट दीस येयी देवाचे उपकार आठोवंक विसरोंक ना देवाचेर पातयोन तुमी जिवीत चाललें मारलेली गांठ तुटोंक दिवंक ना देवाचेर पातयोन तुमी जिवीत चाललें मारलेली गांठ तुटोंक दिवंक ना लोकांनी जेनेट मोगान भोंवोन जिवीत जाल्लें रावोन एकवटान रीत देखीन भुरग्यांक वाडोयल्या खुशालकायेन दीस आसता सांगातान कांयच तुमी मागोन आसतना भरपूर तुमकां दिलां देवान युकेच्या शारान भुरग्यां बरोबर जियेता जिवीत तुमचें सुखान देवाक साक्षी धरून केलेली सुरवात मागता तुमच्या जिवितान चालू उरोंक एकामेकाची दोगांय कोटाय जाल्या शेतां तोशीत तुमी सदांच रावोन 25 वर्सां दिल्या तोशीत आनीक जायतींच वर्सां मेळोंक मागता तुमच्या ह्या एकवटाचेर देवाचे बेसांव पडोवन मागता तुमच्या ह्या एकवटाचेर देवाचे बेसांव पडोवन